शंकर जी महाराज कैलाश में निवास करे हे, आँखी मूंदे हे, माला जाप करत हे। अचानक तपस्या टूटिस ना, त आघू म नंदी बइठे। नंदी ल कहे लगे, "अरे नंदी।" कथे, "काय भोलेनाथ?" "जा नहा के आबे।" "त मैं 4 बजे के नहा डारे हंव गा।" कथे, "अउ नहा, धुर्रा म बइठे रहिथस दोकहा कि। अब बइला भइसा कहाँ बइठही, धुर्रा म बइठही। चल नहा के आ।" "त डबल काबर नहात हस गा, का कारण हे?" "कहाँचो जाबो गा?" कथे, "हव।" "कहाँ जाबो?" "तोर दई ले बर" किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत माता पार्वती अउ जगत पिता शंकर जी महाराज। कइसे? त तोर दई ले बर जाबो, गंवा ल लेवा के लानना हे पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव महाराज किस, स्नान करके आइस हे, तब तो नंदी ल सजाए लग गे। कोन हा? शंकर जी महाराज। भई नावा नेवन्नी ले ल जाना हे। कइसे? ले ल जाथे तब, अउ नहीं घर में गाड़ी नहीं हे त किराया लानही 1500 में। चल यार तोर बोलेरो लेगबोन कही। कइसे? मोटरसाइकिल हे, रेट ही तेला पोंछ दे। हव धो दे, लेवा के लानना हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। हाँ, शिव जी नादिया बइला म बइठिस हे अउ चले लग गे, कोन ल ले बर जात हे, हे ना? शंकर जी महाराज पार्वती मैया ले बर हिमाचल नगरी पहुंचे लग गे। तब डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होइके। डमरू ला धर के। एला टांगो त तो वो शंकर जी नाचत हे, अउ कई झन लइका धरे हे, ते मन तो टांगबे नइ करे अइसे। काबर ओकर लइका उलन जाही बिचारी। ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे। अउ बने दंत बहिनी भका भक दे कही हो। अरे कम से कम हाथ ला तो उपयोग करो, हाथ ऊपर सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत हे भोला मगन होइके। डमरू ला धर के। तहू मन, एमन हिच गही नहीं। हमीच मन भजबो, वहू मन तो खा कहाँ हे कही। कइसे? लाख काम छोड़ के भोजन करो अउ करोड़ों काम छोड़ के भजन करना हे। ये पोगरी धन हे ना, ते आहे त तिही छपाबे जी। हव, जे आगे ते पागे। दाई मन आहे, ददा मन नइ आहे, वो सुते त ओकर ठेका थोरे ले हे भगवान ह। ते आबे तब पाबे। ये करम भूमि ददा, कर्म प्रधान विश्व रचि राखा। अउ जो जस करही तसु फल चाखा। वो जहाज बनाए हस, बिल्डिंग बनाए हस, हे नी? खेत खार हे, जतका धन दौलत हे, तेकर एक एक रुपया के बांटा हो जही, लेकिन ये धर्म के जे कमाथे तेकरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पोगरी धन हे, अउ पोगरी धन ला कमाए बर हमन ढेरियाथन, जेला बांटा होही किली बिली तेकर बर मरथन। हे नी? अरे पोगरी धन ला अपनाओ, हाथ ऊपर जोरदार सब ला। अउ जे हाथ ला नी टांगे तेल भक ले दे ओला। जा सुतबे, काबर जगह खाई तब बइठबे इहाँ। तो नींद खराब झन कर कहाथंव। कइसे? आय हस ते जगह के उपयोग कर। वो धरती झलोक तोला सहे हे, तोर भार ला उठाए तो धरती झलोक धन्य हो जाए। ले बेटी भजा ससरे तोल बोहे रहूं कही। कइसे? जगह जगह ज्वालामुखी निकलत हे, भूकंप होत हे, कई जगह प्रलय होत हे, कारण का हे? धर्म ह नी हो पात हे ना। जे भक्तिच नहीं हे तिहाँ, वो आदमी मन ल जिया का करही जी? कइसे? हाँ, अधर्म आदमी ह, भक्ति दरबार में झलोक जल चल देबे नहीं, ऊंचो भक्ति नहीं करबे ते मरथे। हरिद्वार में पंडाल में चपका के मर गे। हरिद्वार में कोनो मरही, त करमे ठिकाना नहीं हे, त मरबे त बांचबे। केदारनाथ गिन कतको पूरा म बोहा के मर गे। हाँ, ये साल बादल फट गे, तेमे बोहा गे। कइसे? अब इहाँ नहीं फटे, इहाँ 3 दिन के कथा चलत, कहाँ फटे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के अनुसरण करो ददा। आए हुए जगह भले छोटे लागत हे, हे नी? ओ, वो आहे गा कुड़ेरा वाला महाराज हा, अउ रात रात के होही कथा, लेकिन 3 दिन बर, हे नी? सतयुग, द्वापर, त्रेता, ये पुण्य मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सतयुग के पुण्य मिलही। हाँ, अयोध्या महान कबे त अयोध्या के पुण्य, काशी महान कथे काशी के पुण्य, जगन्नाथ में हो कबे जगन्नाथ के पुण्य, हे नी? हमें त हमर गांव महान कथे त मार रहे रहा, ये जगह पवित्र हो गई। अउ जेकर राम कथा होथे, ओकर जम्मो तीर्थ के निवास होथे दाई ददा हो। ये भाव से कथा सुनना चाहिए। ले बइठो, जल्दी बइठो कथा। तुंहर भाग ल सहारा पाछू आ का घूम बइठत हो तेला। हे नी, भगवान जगह राखे, खोजे जगह नहीं मिलेगा आघू में, लेकिन इकर भाग सहारा एक लइक। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ पाछू में बइठे ते मन ल देख ले, वो सब ले आघू आहे वही दे मन। हमर गाड़ी आइन ततकी जुवान कुकर बइठे, हमन तो अलग रबो नहीं आ कहे खाओ। अउ चाहतिन तो मन सब ले आघू माग बइठतिन भाई। हाँ, लेकिन कइसे करबे अब जेकर भाग हा, हे नी, उच कर हे ओमन, हम खंभा का आखिरी में रबोन कहे। ये बात हे ना, त आनदारी अब 2 दिन में आज धोखा खा गे, खा गे। अउ काली बर आघू म आके बइठहू, जे आघू आही त आघू बइठही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंदी सन में ले बर पार्वती चले लगे भोलेनाथ महाराज। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत भोला मगन होई गे। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत भोला मगन होई गे। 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 डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत भोला मगन होई गे। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचत भोला मगन होई गे। शिव जी महाराज चले लगे पार्वती मैया ला ले बर जात हे, त पार्वती आज शिव जी ले बर आही कहिके ना, सखी मन सन नगर भ्रमण करे बर निकले हे, वाटिका में, है नी, फूल टोरे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात सखी एती, सात सखी एती, अउ सुंदर माता पार्वती मर्यादा से मुंह ढांके हे, माता मन के मर्यादा हे। एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नी कहे देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का? माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवनिन आथे ते ढांके रथे गड़प ले। बिजली खंभा म झपा जाए गड़े। नावा नेवनिन बहू हा, आठे दिन होई तहन वहू टकरहा, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगाथे भई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन उंचा। कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुंहर गांव नहीं दाई हो, वह दूसरा गांव में कहा। अब अतकीच आदमी थोरे हे वो रामपुर में, अउ हे कई झन आएच नहीं। अइसन नहीं आ, कुड़ेरा वाला आगे ते हे, हम नहीं जान बहिनी, खाथन तहन सुतथन रे। हव, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी त आ जा कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन के मर्यादा, ये मुंह ला ढांकना। पार्वती मुंह ढांके हे अउ सखी मन अगल बगल चले जात हे, त पार्वती मुस्कुरात रहे, मने मन में प्रसन्न हे। अउ प्रसन्नता रूप ला देख के सखी मन पूछे लग गे, है नी? हाँ। काबर आज अब्बड़ प्रसन्न हस माता राम? है नी? पार्वती ल कहाथे। हाँ। काबर आज अब्बड़ प्रसन्न हस? तब हाँसत हाँसत पार्वती कहे लगे, आई, आज तो हमला शंकर जी ले ल आही। अउ शंकर जी के नाम सुनिस तहां तो सखी मन खड़े होगे सब झन, ओ फेर अइया खसर रहा। पार्वती भाई उसने कही, पति ल कही, तब कइसे अटपटा नी लागही का, दूसरा बोलथे त। पार्वती कहे लगे, कइसे गोठियाथो कर? उसने दूल्हा रही, सरी बराती आही ते हमर गांव भर कपाट लग गे ते हे, सरी सांप डेड़ू, अब बने बने आतिस दई। त वहां मुड़ी माला पहिरे हे, वहां भूत परेत घरो घर कपाट लग गया, तोर बराती आही ते। अब देखेन ते जनम खसर्रा, राख ल चुपरही ते बने दिखही वो। कहीं फेयर लवली चुपरतिस, क्रीम लगातिस, तेल वेल चुपरतिस, त बने बने दिखतिस वो। वो तो राख ल चुपरे हे, तेला सखी मन कहे लग गे, ओ खसर्रा फेर आही कहिके। पार्वती ल कनौट लागिस गा। पार्वती मैया कथे, हमर शंकर जी अब्बड़ सुंदर हे बहिनी, वो भूत परेत मन हरे, आओ ला राख वाख ला बोथ देथे। तग कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। शिव जी अब्बड़ सुंदर हे बहिनी। कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा, ओकर असन अउ कोनो गोरा पुरुष नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो भूत परेत मन हे या, हाँ, राख वाख ल चुपर दे रहिन बहिनी किहिस ना, तब तो सखी मन कथे, "ले ना, आन दे, देखबो नहीं, कतक पन सुंदर हे तेला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिव जी सिंगार पसंद नहीं हे ददा, वो तो चिता के राख ल चुपरथे, तिही म आनंद हे। कइसे? सांप डड़ुलरो हे, गला म सांप, हे नी, दूज के चंदा, जटा म गंगा, बागंबर, कनिहा म सांप, घुटवा म सांप, मुंड के माला, कइसे? अउ चले लगे डमरू त्रिशूल धर के, भोलेनाथ पहुंचत हे कहाँ? ले बर पार्वती मैया ला। तब जा, बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। सुंदर शिव जी महाराज पहुंचे लगे हिमाचल नगरी में, आके सखी मन देखिन तो सही में भूत परेत ला। हाँ, रूप रंग बदले हे ओकर गा, मुंड के माला पहिरे हे, सांप अरो हे, गला म सांप, हे नी? हाँ, दूज के चंदा, त्रिपुंड चंदन माथ में, हाँ, जटा गंगा विराजमान हे अउ राख ल चुपरे हे, ओला देखिन नी, तब तो फेर कहे ले, "ओ दे, उसने तो आय बहिनी खसर्रा, काला बड़ सुंदर हे," कथे कहे। अब मैना माता आइस हे तब स्वागत करे लग गे, "आओ, आओ भोलेनाथ, आओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, हे नी, शिव जी डेरोठी म चघिस अउ कहे लग गे, "जल्दी बिदा करो, मोर कर टाइम नहीं।" सावन के महीना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होहे, अउ शिव जी अउ पार्वती के शादी सावन के महीना में, एकर सेती सावन के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ते 12 महीना पूजा कर, जल चढ़ा, अउ सावन में जल चढ़ाबे ना, तेकर महत्व अलग हे। शिव जी में 12 महीना जल, अउ अलग-अलग महीना के अलग-अलग महत्व हे। हाँ, बैसाख के महीना में ते पानी रुको दे, जल में अभिषेक कर शिव जी ला, हे नी? त ए शरीर के रोग के निवारण होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन मास में, हाँ, जल अभिषेक करत हस, हे नी? त मन इच्छा पूर्ण होथे, मन इच्छा वर के प्राप्ति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो 12 महीना में अलग-अलग, हाँ, जल चढ़ाए के अलग-अलग फायदा हे दाई ददा। अभी शिव भक्ति बढ़ गे हे। हाँ, पांच झन मंदिर में नहीं जाए तिहाँ, वहाँ 50 झन खुसरे रथे। अभी एक ठन दिया नहीं जले तिहाँ, दिया जले के मारे वो जगह नहीं धरा। शंकर जी हलाकान हो गे हे। हमर कर फोन कर रहिस, हम जानत हन। हे नी यार, मना त कर भैया, पच-पच सम्मार में त हमर हलाकान कर देत। हे नी, पांच सम्मार हे, मोर तो चार सम्मार हो गे हे, एक सम्मार अउ रहूं कथे, हाँ, पांचे सम्मार के ठेका हे, तहां अउ नहीं करो पूजा। भाई, पूजा पाठ हे जीवन भर के का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकर भाई कोई अवधि नहीं हे पूजा करे। जब तलक है जिंदगी, फुर्सत नहीं है काम से, कुछ समय ऐसे निकालो, प्रेम लगा लो राम से। अरे जीवन भर में अउ नहीं ते, दिन भर में ते 1 घंटा समय मिलही तोला भगवान बर। अरे सुबह नहीं मिले, शाम के मिलही, हे नी? तो कम से कम एक कनी समय ला तो रोज निकालना हे भगवान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ माता मन में विशेष प्रभाव रथे उपास धास रहे के हो। अउ कहाँ-कहाँ ले मन आइडिया पाथे ददा, वहाँ भांचा उपास, हे नी, भांचा उपास रही, तहन बेटी उपास, लुगरा ल भेजवा देते, "बेटी तोर बर उपास रहूं।" त उधार लेके नहीं रहे, नहीं रे, तोर हाथ के भेजवाबे त रहूं। देख, हे नी, भाई बहिनी उपास, हाँ, महतारी उपास, कई ठन, कहाँ-कहाँ ले मन पाथे, भगवान के दया हे, उसने-उसने आइडिया निकालथे, तेन में धन्यवाद कथों मैं। कम से कम उपास रहे बर तो सिखोत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फुग्गा ल फोरो ला। ए काकर लइका ए हो? चपक ओला, चुप बइठ। ओकरे बर होती है फुग्गा उड़ाए बर। वो बर चोट्टा नहीं तो तमाशा करथा। ये तो कथा चलत हे, ले देख हमन जमात हन, त ये हमन ला जमात हे। चुप, चुप, चुप। बोल चपक, नहीं तो उसका नहीं फोरबो नो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, कइसे कर? अउ लइका ल भगवान कथे, फेर कोन जनी ए का भगवान? फुग्गा उड़इया भगवान हे। कइसे? चुपे रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम, हाथ ऊपर। ये हाथ कई झन कथस, कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आ हे। हाँ, अभी मुंदाथे, वो समझ गे, मोला कहाथे कहिके। वो जतका जुवार के बइठे, उसनेच करे हो। उसने मत करो, मोला डर लागथे, लीले लुलाए बर आहे का रे कहे। सब ल भजन करना हे दाई ददा हो। भगवान के नाम, बानी अउ पानी दोनों पवित्र हो जाए। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया ल कहे लग गे मैना, बेटी, वो तो उद्दे बिदा कर कहि कथे, आ कथे करो दाई, वो जाही ते अउ नी आए। हम कतक दिन ले ओकर उपासना करेन त आज ले ला आहे। 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काला खा के? बेल के डारा ला, बेल पान ला अर्पण किए हो, बेल पान ला, हाँ, खा के उपासना रहे हे, एकर सेती ओकर नाम अर्पणा। प्रेम से बोल अर्पणा मैया की जय। आजकल हमन उपास रथन ते व्यवस्था करवाथन। काली उपास रहेन त आज कही केरा लानबे गा, हम काली उपास रबो ते। अउ दूध ला चाय मत बनाहू, हम सब ला पीबो। त ते उपास हस त तोला केरा दूध से का मतलब हे कथों मैं? कइसे? हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे एक ठन, हे नी? काबर लागथस रे उपास धासे ते कथ, वो तो धासे हे। काला उपास हे वो? तो भोजन ले जादा प्रोटीन हे गा, दूध अउ केरा ह। हम जीवन भर दे दे, हमन भाते नी खान हम। केरा वो भाई दूध पियत हस, नानमुन बात हे। त उपास हे तेमा ला जादा मतलब रथे उसने से। केरा लान देबे गा, हम काली उपास रबो, हव, बोजबे अउ गदलाए रबे ओदा। कइसे? का मतलब हे तोर उपास रहे से? अउ लांघन ला उपास नी कहाय। उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के वास हे, ओकरे नाम उपवास। अभी सबो भोजन पा के आए हन, अउ सब झन भोजन पा के आए हन, अब इहाँ बइठ गेन, कथा सुनत हन, भगवान के समीप में हन, हिरदय में भगवान के वास हे, त सब ल उपास के पुण्य मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लांघन ल उपास नी कहाय। कइसे? हैं? त आजकल तो लिड़िंग लाड़ंग करत ते मन मरत हे, त अपनी तपत हे उपास आवे। अई में त हर साल नवरात्रि रथ हव, अउ दसरा दिन में बाटल चघाबे दुखाई, परिवार ल परेशान करबे, तमाशा हे सब। भाई तोर शरीरे ठीक नहीं हे, वो दुर्गा दाई कहाथे का मोर सेती लांघन मर जा कहिके? जगत के माता हे का? अउ महतारी मन सबके गोद में बालक हे, अउ लइका मन बिना खाए सूत जथे, तुमन भोजन पाथो? माता मन से, हे नी? तुमन भोजन पाथो का कथो, सुकुरदुम हो जाथो, हाव कहां कहीं का। लइका मन बिना खाए सूत जथे, खाथो का कथो? हे नी? ले निया खा ले, कहीं नी, हम नी खान या, हमर लइका सूत गे बहिनी। त ते नी खात, कइसे खाबो या? हमर लइका बिना खाए सूते ते। अउ दाल भात दे, हम राखे रबो, हमर लइका उठी तहन खवाबो। जब तक वो लइका ल भोजन नी पवही, तब तक वो ममतामयी माता के आत्मा शांति नी होय। कइसे? त वो जगत माता हे, अउ नौ नौ दिन का ले ओकर कर हमन पोटा लइठाबो त ओकर आत्मा शांत रही। कइसे? जगत के माता हे वो ह। हैं? अउ कई झन मन भैंस मया खोथे। भैंस मया के लइका सूत गे, सुतन दे दोकहा लान हमन बोजबोन कहियो। कोनो मरे चाहे सरे, उसने रथे भैंसा। उद्दे पर्रू जमने हे अउ भैंस ल ढील दे, अच्छा चारा मिलही नी, तो 3 दिन ले नी आए, पर्रू मरे सरे देखे जाए। त निष्प्रिय माता मत बनो दादा, ममतामयी माता बनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, वो जगत के माता हे, अउ ओकर कर हमन लांघन रबो त कइसे आत्मा शांत होही? अउ उपास कोन ला रहे के? जे मोट डांट हे, यहाँ उठे बइठे नइ सकत। कहीं थेम के बइठे, कहीं थेम के उठे, तोर वजन हे रेंगे, हे नहीं, शक्ति नहीं हे, त 9 दिन ले झन खाए को कनी वेट ह कम हो जाही। त जेला ज्यादा भोजन के जरूरत हे, ते तप नहीं तपत हे उपास रहे बर। इही सब दुख के कारण। मैं नहीं कहत उपास मत रहो कहिके, लेकिन शरीर ल खराब करके कोनो साधना करबे तहू ठीक नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। ओ, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया अर्पण किए हुए बेल पान ल खा के उपासना रहे हे, तब ओला अजर अमर पति मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 88,000 वर्ष शिव जी के आराधना करिस। अब आज शिव जी ले बर आहे, तब तो कहे लगे, "जल्दी बिदा करो दई," हे नी? देवी देवता, हे ना, समय म आगे त आगे, अउ घेरी बेरी तोर कर नी आत रहे। ओ महादेव, देव महादेव, अउ पहुंच गे, मोर सौभाग्य हे जे मोला ले बर आहे, बिदा करो माँ। तब तो करे लगे गांव भर के, पार्वती ल बिदा करत हे, जा दुलौरीन बेटी, के सुध झन लमावे। जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन लमावे। आँखी फूटत हावे, छाती फटत हावे। आँखी फूटत हावे, छाती फटत हावे। कहाँ मैं तोला पाहूँ रे, जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन लमावे। जा दुलौरीन बेटी, ते मइके के सुध झन लमावे। सुंदर बिदा करे लगे, नादिया बइला म शिव जी पार्वती ल बइठारे हे अउ लेगे लगे डायरेक्ट कैलाश गा, डायरेक्ट कैलाश में उतार दिस। कन्हो जगह ओकर सन गोठियाइस नहीं, न लहुट के देखिस नहीं। पार्वती कथे, "आई, ये कइसे हुंके न भूंके दई?" उहां घर के मन रहिन ते भले नी गोठियाइन, अभी दू हन त नी गोठियातिस। लेकिन शिव जी नी गोठियाइस गा। पाछू म नारी बइठे हे, ओकर अर्धांगिनी, तेला लहुट के नी देखिस न गोठियाइस नहीं। आजकल शिव जी संदेश बतात हे। शिव जी देखो, जीवन चरित्र शिव जी से निकालो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो जीवन भर बर तोर संग नी बने हे का? कइसे? अब कहाँचो जात हस कोई रस्ता म, तब वो अइसे लहुट के देखबे त एती ठेसही नहीं कहीं में। इही त कारण हे जी आदमी दुख पाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल तो बड़ विचित्र हो गे। हव, वो टिकान चलत रथे, अउ अइसे बंधाय तेला खसका दिही अति गोठिया। वो टिकइया ओकर कनपट ल टिकत रथे। अइसे अइसे हे भाई, हम देखे हन तब कहत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन भर के, अउ ज्यादा बात करबे ना, तेकर गिरस्ती म दरार आथे, मैं बता देत हूँ। झगरा होत तेकर कारण का हे? ये लॉकडाउन कर शादी होइस ना, वहू मन झगरा होत हे। ओकर पाछू शादी होइस ना, वहू मन झगरा होत हे। कई झन लॉकडाउन के पहिली फल दान करिन, हे नी? हाँ, 10 झन के लव होई तहन कर दे, कोनो नहीं आए, निपट जाही कंजूसी में। हाँ, एक झन जा रहा हे दूल्हा, अउ कोनो कर परघाय के होय त वो ढेड़हा तक नहीं रहा हे ओकर संग। दिया ल बार दे हे, कलश में बइठे हे, खिड़की डहर ले देखे गाँव मन, वो तो कोरोना काल हे, कहाँ कोन निकलही। बइठे हे, कते हरे दूल्हा कते, उही तो ढोल बेंदरा बरोबर बइठे हे। अरे ते राजा बने हस, अउ शादी करत हस, जीवन में एक घांव शादी होही, अउ 10 झन तोर आगू पाछू नहीं होही, ते का काम के तोर शादी हे? त कंजूसी में एके झन गे हे, भकमुड़वा ह शादी होय बर। न ओला शादी असन लागे, न बराती असन, न चौथी असन। अउ हो गे शादी, कंजूसी में कर दी। अब बेटी आ गे, हे नी? हाँ? अब दूसरा के शादी ल देखे तहन झगरा होथे ओमन, कहाँ कहाँ तोर बर आ गे। एक जोड़ी बाजा नहीं गइस, न कहीं नहीं गई, ठड़ांग ले न ते कहीं नहीं। अइसे कही, वो जीवन भर बर वो बात रहि गे, रहि गे ना। कइसे? अउ कोरोना काल के बाद में शादी होइन, तहू मन झगरा होथे अभी। कोरोना काल लग गे, फल दान हो गिस, कोरोना लग गे, शादी करेंगे, कहाँ शादी होगा? हमारा सब साथी लोग आएंगे बराती। अइसे कहिके शादी टलत हे, साल भर हो गे, 2 साल ले कोरोना लग गे, अउ वो तो नंबर सेंड हो गे, फल दान हो हे तहन। आजकल तो मोबाइल के जमाना हे। अब 2 साल ले वो गोठिया हे आधा रात ले, खाना खा लिए का? तो खाए चाहे झन खाए, ते नी खा, वो दूसरा जगह हे, तेला खवा डारबे। तब ये सब संचार हे आजकल। अब वो 2 साल ले आधा रात ले गोठिया हे, अउ शादी हो का गे, अउ शादी हो का गे नारी हा, अउ शादी हो का गे त वो दूल्हा गोठियाते थोरे रही भई, कमाई धमाई नहीं, अउ कमा धमा का हे तब खाइस अउ सुतत हे, अउ सुतत हे तब वो हलाकान करत हे। आंधारी कइसे गोठिया सही कथे तब। चुनाव के बाद अउ कोनो प्रचार करथे? चुनाव होए के बाद वो पंजा छाप जीते त कमल छाप जीते, अउ चुनाव हो गे ओकर बिहान दिन पंजा छाप जिंदाबाद, मार खाए बर हे तोला। वो हारे हे ते मन कइसे बचही तोला, 2-4 दिन में बता दे। त चुनाव हो गे त का पहिली प्रचार करी बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ये गति हे, त जीवन ला अइनी ज्यादा बात करबे ना, तहूँ म दरार आथे, ज्यादा गोठियाए के आदत मत पारो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका जरूरत हे ओतकी बोल। सियान मन हाना बना हे एक ठन, अइसे जगह बइठ ते कोनो झन कहे उठ, अउ अइसे बानी बोल ते कोनो झन कहे चुप। पटर पटर करत रही ते नी सुहाय। चुपे नी रहती साहब, पचार रहा कहीं। कइसे? त बानी सुहाय ददा, अइसे बानी बोलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में संतोष मिस्त्री, काम मिस्त्री, राजमिस्त्री का? हाँ, उसने लिखू, अउ लड्डू मिस्त्री कहूँ त गड़बड़ हो जाही। हाँ, राजमिस्त्री के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। अब बने दे हे बिचारा, हाँ, वो रोजी पुरतन दे हे गा अपन। हे नी, भगवान दया करे, ओला अउ ठेकेदार बना दे जा। हाँ, अभी अउ दिही, 2 दिन ले अउ दिही। हे नी, अब शुरू करे हे अभी। राजमिस्त्री, संतोष मिस्त्री भैया के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवे ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना। दान के देवैया तोरे, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल डायरेक्ट कैलाश में लाने लग गे। शिव जी उतार दिस कैलाश पर्वत में, अउ बर रुख के खाल्हे में बइठ के माला जाप करे लग गे। पार्वती मैया एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा। आई, इहाँ घर न कुरिया कहींच नइ हे दई। मैं राजा की राज दुलारी, बड़े घर के बेटी हे। हिमांचल राजा कहत लागे, ओकर घर के बेटी शादी हो का हे, तिकर घर कहीं नइ हे ददा। न घर न कुरिया, एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा। बर रुख के खाल्हे म शिव जी बइठ गे, न गोठियाय न बतराय, हाथ के पानी नी पीस, न वो नारी सन गोठियाइस नहीं। कते नारी रही? शादी नावा नेवा नी, शादी करके नाने, अउ 1 दिन ले 2 दिन झन गोठिया जी, वो छोकरी पल्ला भाग जही। ये रे माखुर फोसको तोरा संग कतको कही। कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हैं, कथू हम मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहा, हमन अउ बना डारबोन कही। बात नी करही त कइसे रही वो? कइसे? अउ कतको सुंदर, हे नी? हाँ। घर कुरिया रहाय, पति छ प्रेम नी करही तब कइसे? हाँ, मनपसंद से नारी नाने, न कोनो पुरुष त्यागे नी सके शिव जी सही। नावा नेवा नी नाने हे, तेकर संग नी गोठियाबे बतराबे, प्रेमे नी करबे, तब काबर बर बिहाव करे? लेकिन शिव जी परम बैरागी, हे नी, गोठियाइस न, हाथ के पानी नी पीस, आँखी मूंद के बइठ गे, भगवान के माला जाप करत हे। शंकर जी सही कोई बैरागी नी हो सके। आजकल वो कलेक्टर होही त 1 महीना के छुट्टी लिख दी, तुरंत शादी होय, थोरे ड्यूटी में चल देंगे कहे। नौकरी भले छूट जा, लेकिन नारी झन छूटे ददा। लेकिन शिव जी परम बैरागी। पार्वती घलो कसम खाहे महाराज, हे नी, जब तक ते आँखी नी उघारबे, अउ बोलबे नहीं, तब तक महूँ नी जाँव। मोरो माता मोला, हे नी, सिखो पढ़ो के भेजे। पहिली के महतारी मन सिखो के भेजे बेटी ला। हाँ बेटी, मरे म निकलबे, फेर भाग के मत आबे रे। हमर इज्जत मर्यादा राख देबे बेटी। वो घर ले मरे म निकलबे, डोली म जात ह त अर्थी म आबे, अइसे कहिके सिखोय पहिली के मन। अउ सही म कतको दुख भोगे, तब ले हम जाबेच नी करन। डेना ल धर के निकालत रहे माता मन ल नी, पिता मन, त हम जाबेच नी करन, भले मोला मरत ले मार दे, फेर नी जांव कहाय, वो कसम खा कहाय। हे नी? हम रबो, हमर लइका ल देख के रबो, भले मत गोठिया हमर साथ। अउ आजकाल, आजो काल सिखोथे माता मन, फेर आजकाल के सिखोई उल्टा होगे। हाँ, कहीं कहीं फोन करबे रे तोर सास, हमन आधा रात के आबो तोर पापा संग के। त वो सिखोना ल थोरे, ते तो बिगाड़े वाला ल बतात हस। हे नी? त वो काला सास के सुनही अउ ससुर के सुनही, गड़बड़ होथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गृहस्थी जीवन में हाँ कदम राखत हो तब दुख अउ सुख ला अपनाए लागथे दाई ददा हो। भगवान असन ला दुख मिल गे, 14 बरस शादी होइस अउ 14 बरस बनवास होगे राम असन ला, त हमर मन के का ठिकाना हे, कइसे राज्य थोरे करत रहो भाई। दुख ल झलोक भोगे लागही अउ सुख ल झलोक भोगे लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कदम राखिस अउ जीवन में बड़े जान दुख, न घर न कुरिया कहीं नहीं। बर रूख के खाल्हे म शिव जी बइठ गे, आँखी मूंद के बइठ गे, अउ कतक दान दिन बीत गे, अउ कोई नहीं हे ना उहाँ, न सास न ससुर न ननद न डेढ़ सास, हावे त का बघवा बइला अउ सांप। बघवा गोठियाही समझ ही, हाँ कहिथे। बइला हो ओ भाई हो ओ, अउ सांप त सो भाई सो। एती देख ना, ओ सांप निकले हे, अंते ल देखथस। हे नी? अउ कोकलेन बिछी, ओ तो गोठियायच नहीं। उही ल देख के कोकलेन बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल बड़ा दुख होगे, मालिक, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? अउ एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे, कतक दिन बीत गे तपस्या में बइठे शंकर जी। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति, बीते यही भांति। चान न जात, चान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। चान न जात, चान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 साल बीत गे, कते नारी 10 साल जीवन बीतही। पार्वती बड़ा दुख होगे, मालिक, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने कहिके एक दिन शिव जी के चरण ल धर के रोए लग गे गा। अउ रोइस तब आंख से आंसू टपकिस ना शिव जी के, हाँ, त्रिनेत्र खुल गे, हाँ, आंखी खुल गे गा, तपस्या टूट गे। पार्वती ल कथे, पार्वती, कहीं चीज खंग गे हे वो, काबर रोवत हस, तेला बता कथे। तब तो रोए लग गे पार्वती, का बताओं मालिक, अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? 10-10 साल हो गे, आंखी कान मूंद के बइठ गे। शिव जी कथे, लेड़गी असन मत गोठिया ते, तोला मैं प्रेम नहीं करहूं वो, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला मैं प्रेम नहीं करहूं, ते मर जाथा, तब हे नी तोर मुड़ी के माला ल पहिरे हों, त ते जियत हा, त तोला प्रेम नहीं करहूं। पार्वती कथे, अई, मोर मुड़ी के माला? कथे, हव। ये मोरे मुड़ी के माला हे? त कथे, दोकहा राक्षस के मुड़ी ल पहिर रहूं मैं, ये तोर मुड़ी के माला हे। अब एक घांव, तब मैं मर जाथों महाराज, कथे, एक घांव कोन कहा हे, 17 घांव मर गे, गन मुड़ी ल, 1, 2, 3, 4, गन। ये तोरे मुड़ी के माला हे। अब जे घांव मरथस, ते घांव तोर मुड़ी ल माला ला, हे नी, गूंथ के मैं पहिरे हों, ते मर जाथस त तोर मुंडी ल मैं धारण करे हों, त ते जियत रबे, तोला प्रेम नहीं करहूं वो। अइसे किहिस नहीं। तब तो, हाँ, पार्वती के आंख से आंसू निकले लग गे, मालिक, मोला तब प्रेम करथस, त 10-10 साल ले कइसे हमला छोड़ दे? तोला घाम लागे, प्यास लागे, ठंडा लागे। हाँ, ये दे ला फोरत हे। हे नी, तोला घाम लागे, प्यास लागे, ठंडा लागे, हम नारी के जात, ओ खोर रमजान, उहाँ पानी चुहे, ओ खोर रमजान, ससल पर पर सांप डेरू, कराट, पिटपिटी, जोदर्रा, मुसलेड़ी, सांप के का कमी कैलाश में? हम नारी के जात 10-10 साल कइसे समय बिताएन, तेला हम जानबो महाराज। त का करूं तेला बता, कथे, एक ठन तो रंधनी खोली बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे एक ठन तो महल बना दे रंधनी खोली, कम से कम रांधे गढ़े बर, आगी सुलगा रथन, पानी गिरथे, वो बुझा जथे। कइसे? हम कई दिन ले चाहा नहीं पिए हन, तोला का पता हे? नारी के दुख ल नारी जानी, घर गिरस्ती के बात ल। कइसे? पार्वती रोए लग गे, कथे, अइनी, हमन घर कुरिया के चकलस में नी रहन वो, ये बर रुख के खाल्हे म हन तिही बने। अइसे किहिस नी, कहे लग गे, ते बनाबे, अउ नी बनाबे नहीं त मैं अभी मइके भागहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो जाग गे, अब हम काबर अनजान भागबो, तोल बता के भागबो। ते घर बनाबे त बना, अउ नी बनाबे त मैं जात, तोर मोटरा ओटरा ल धर अउ रेंग किहिस शिव जी। ये बर रुख के खाल्हे म ते बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोटरा ल बांध अउ चल। अइसे किहिस तहां रिसे रिस में बांध डारिस गा। अउ बांध डारिस अउ कहाथे, जा वो जवइया पूछी, तोला त केहेंव धर अउ रेंग कहि। अउ रेंगत रहय तब शिव जी देखिस गा। कइसे? जेकर घर में नारी नहीं हे ना, त वो पुरुषे पुरुष हे, तेकर घर के स्थिति ल देख लेबे। अउ जेकर घर में माता मन के निवास हे, वो घर के स्थिति ल देख ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देखी ते डारा मन, हाँ, बगरे रहा, ये चल दिही, ते छे छे डलिया डारा ल कोन बहारी, बर के डारा ल। हे नी, मोला तो तपस्या करे में फुर्सत नहीं हे। हे नी, ये डारा में ही पटा जाहूं दादा। तब पार्वती ल कथे, "पार्वती, झन जावो, ले बनवा देबो।" फेर अभी दिन के बुड़त ले बना के, दिन के बुड़त ले घर बन जथे। तुंहर गांव में एक वो बनही का संतोष मिस्त्री हे, दिन के बुड़त ले एक हाथ, उसने होई त हमू मन लेगबो जी अपन गांव। पार्वती का कहाथे, "ते मोला भाग के हस ना, दिन के बुड़त ले बनाबे तब रहूं, नी ते अरे आ तोर भाई उसनो मिस्त्री खोजबो एतिया।" अइसे किहिस त वीरभद्र ल कथे, "ये वीरभद्र।" कथे, "काय महाराज?" "कते मिस्त्री बने रे?" अइसे किहिस नहीं, महल बनवाना हे। वीरभद्र कथे, "मृत्यु लोक के नी बलान।" कइसे? वो तो धागा लमइया गोली झूले में रोजी ल जीत देथे गा, एक दिन के ला। वो तो नपई जोगई में गए, त कहाँ दिन भर में घर बनही? त कोन ला बलाबो? कथे, "विश्वकर्मा देवलोक के।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो आवाहन करे लग गे विश्वकर्मा ल भोलेनाथ महाराज। अजी विश्वकर्मा देवता, विश्वकर्मा देवता, अउ तुरा चले आना, तुरा चले आना। तुरंत आकर, तुरंत आकर महल को बनाना, महल को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर महल को बनाना, महल को बनाना। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। विश्वकर्मा ल आवाहन करिस ना, विश्वकर्मा प्रकट होगे। हर हर महादेव। हाँ, विश्वकर्मा पूछे लगे, हाँ प्रभु, काबर याद करे? कहे लगे, अइ नी, मोला झन पूछ, तोर दई कर जाव, उही मुहूं ल फुलो हे किहिस। तब तो विश्वकर्मा पार्वती मैया कर चल दिस, प्रणाम करे लगे, "प्रणाम माँ।" कथे, "खुशी रह विश्वकर्मा, कइसे याद करे हस?" "देखत तो हस बेटा, एला ठंडा लागे, घाम लागे, न प्यास लागे, ये बरे रुख के खाल्हे म जीवन ल बिता दिस, आँखी ल मूंद दिस ते मूंद दिस।" हाँ, ओ डहर बरफ गिरे त कहीं गिरे, एला कोई फरक नहीं। हम नारी जात कते डहर मुड़ी ल डारे रबो, कम से कम एक ठन तो रंधनी खोली ल बना देते बेटा। विश्वकर्मा कथे, "दई, फिकर काबर करत हस, मैं आहें तब बनाहूं।" तब माता कहाथे ना, जगत जननी कहाथे, "महल बना दे" कहि। त अलवा जलवा महल, का के महल बनाओ? विश्वकर्मा ल गुनौल होगे, ईंटा के बनाओ धुन पथरा के, ईंटा के बनाओ धुन पथरा के, माटी के बनाओ धुन चूना के, माटी के बनाओ धुन चूना के। सोना सोना के महल बना दो, देखे ला पड़ही ना, अति सुंदर भवन बना दूहूं ना। अति सुंदर भवन बना दूहूं ना। सुंदर भवन बना दूहूं ना। सुंदर भवन बना दूहूं ना। प्रेम से बोल दुर्गा चांदी के बनाओं, सोन के महल बनाओं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान, हाँ, शिव जी कहाथे, पार्वती मैया के याचना हे, त अलवा जलवा थोरे बनाहूँ, सोन के भवन। हाँ, का नाम? हाँ, ओंकार मूर्तिकार रामपुर के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। ग्राम, हाँ, कुड़ेकेला ग्रुप के ओर से भगवान के चरण कमल में, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। सोने सोन के भवन बनाए लग गे, ओला लेबर के जरूरत नहीं हे, न कॉलम के, न छड़, न गिट्टी के जरूरत नहीं दादा। हाथ ल अइसे करिस हे विश्वकर्मा, कर मतलब हाथ, कइसे? अब हाथ ल अइसे करथे, देवता मन इहाँ ले फोकस निकालथे, एक दो त्री, 50 डुमरी कहे, कइसे करिस गा? विश्वकर्मा हाँ कहा, हाँ, वो इहाँ ले फोकस निकलिस, मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे अभी, अंधियार में निकलतिस हो। त गा, महल बन गे सोने सोन के भवन, रंधनी खोली, हे नी, बेडरूम सब। अब जाके पार्वती ल कथे, "माँ, बन गे, जाके देखी सही, ये रंधनी खोली ल बेटा, इहिचे थोरे सुतबो परबो गा, हे नी, त एक ठन बेडरूम बना दे।" हाँ, बेडरूम, त हमीच मन दुई दुआ थोरे रबो गा, अउ लोग लइका ही ते मन कहाँ रही? कथे, "उंकर बर बना दिस।" कइसे? उंकर बर बनाई तहन अउ दई कथे, "भूत परेत मन आथे बेटा, सब वो शिवरात्रि बर वहाँ डारा मारा म सुते रथे रे, उंकरो बर बना दे।" कथे, "ऊपर भवन बना, ऊपर में।" ऊपर महल बना दिस। अउ बना, कइसे? वो दोकहा सांप डेड़ू मन नांग पंचमी बर आथे, सरी साल साल पाल पाल। त कइसे? ऊपर भवन बना दे, अउ पीछू डहर भिंभोरा निकाल दे। उ डहर ले चघही, ऊपर में रही। हे नी? देख, भगवान के कृपा देख, माता के दया देख, अपन बर बनाथे, बनाथे भूत परेत बर भवन। कइसे? वो सांप हे तिकर मन बर भवन, अउ सब ले तरी में वो कॉलम खड़े करे हे, तेमे बइला अउ बघवा मन रही। कहाँ उहाँ? ऊपर में रही, कते उतारत रही, तेकर ले तरी में रही। निकलबो, बइठबो, चलबो कही। देख, कइसे व्यवस्था बनात। सतखंडा भवन, सोने सोन के, वो खोली म जाय, आई, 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 आई। उहाँ जाय, आई, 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 आई। विश्वकर्मा, अब जाव दई, कथे ले जा, फोकट में बनना हे, बनवइया ल का? पइसा लागे न कौड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा चल दिस, अब पार्वती दौड़े लग गे भोलेनाथ महाराज करा। "ए भोलेनाथ, ए भोलेनाथ," कथे, "काय वो?" पोरोर पोरोर चिल्लाथस। कथे, "घर बन," त घर बन गे, त हांडी तौली ले गौराम, कइसे गोठियाथस मालिक? एक ठन लारी ल कुटिया ल बनाही तउ नहीं ते, उहाँ एक ठन नरिहर ल फोरथे। त अतका बड़ महल बनवा हे त उद्घाटन नी करवास वो किहिस गा। शिव जी कथे, "एकरे सेती में घर कुरिया झन बना केहे हंव। अब बोल बम में 200-400 पइसा सकला हे, तेला ते कथम सिराबे।" ये तमाशा तो हे। गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। एकरे सेती में घर कुरिया के चकल्लस में नी रहन के। अब बना डारे तब उद्घाटन करवाव, करवाबे दई तब बनही। अतका बड़ महल बनवाए त कोनो जानही नहीं का मतलब कहा। हे नी, त कथा करवा। विश्वकर्मा कथे, वीरभद्र ल कहे लगे शिव जी ह, हे नी? ए वीरभद्र कथे, काय? कते पंडित बने हे रे? कथा पढ़इया। अइसे किहिस नहीं, त एके झन पंडित हे महाराज, हे नी? ते सब वेद ल ते जानत हस, अलवा जलवा पंडित हे तोर कर थोरे कथा पढ़ही, ज्ञानी ज्ञानी पदे पदे कथे ते ह। वो पदे ल नी जाने, काला वो कथा पढ़े सकी। तब एके झन पंडित हे को, अजी लंकापति रावण, लंकापति रावण, प्रकांड पंडित भैया, प्रकांड पंडित भैया। कथा पढ़ने को, कथा पढ़ने को निमंत्रण दे दो भैया, निमंत्रण दे दो भैया। कहाँ जात हे? घर जात हे? काय हो गे? चप्पल धरे हे। कथा पढ़ने को रहा चढ़ाथे। कथा पढ़ने को निमंत्रण दे दो भैया, निमंत्रण दे दो भैया। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। नाव कागज की ऊंची लहरिया, कागज की ऊंची लहरिया, लहरिया संभालो मेरे राम। नाव कागज के ऊंची लहरिया, नाव कागज के ऊंची लहरिया, लहरिया उतारो मेरे राम। तुम ही संभालो मेरे राम। तुम ही संभालो मेरे राम। प्रेम से बोलना हे। हाँ, त रुको महाराज, कपड़ा बदलन दे किहिस ओ। हाँ, अला ला ला कहे त करिया करिया पहिरे। कथा पढ़े ल जाना हे त पीला पहिरे ल लागही, धोती पहिरना पड़ही। पोथी पुराण धरिस, मंदोदरी कहाथे। हाँ, कहाँ जात हो महाराज? कथे कैलाश। काबर? कथा पढ़े ला। हमू जाबो। त कइसे ते दक्षिणा ल बोहबे? तमाशा करत हव। मैं जात हूँ, आन दिन जाबे, आज झन जा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर चले लग गे रावण पुष्पक यान में। वीरभद्र ल कथे संघरा जाबो महाराज। कामे? कथे हेलीकॉप्टर में। हे नी, रावण कर पुष्पक यान रिहिस अउ मन के गति से चले, डीजल पेट्रोल डाले के जरूरत नहीं। दू झन बइठबो कहे दू सीटर, 10 झन बइठबो कहे 10 सीटर, गांव भर के बइठबो कहे त बड़े जान बन जाए हो। अउ चल रे कहे त गरगर गरगर भागे, रुक जा कहे त रुक जाए, हे नी, उतर जा कहे त उतर जाए। अभी उसने होही, मोटरसाइकिल हे, त बिहनिया ल कहूँ एको झन चल न भइया बांधा जाना हे कहे, हे नी, पेट्रोल नी रही, चालू नी करबे, त वो डौढ़ी का? अब वो मन के गति चले, कतक वैज्ञानिक सफल रिहिन ओ दारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहिली के विद्या कोई कम नी रिहिस भइया, वो डीजल लागे न पेट्रोल, मन के गति से चले। हाँ, अभी चलही का कहीं हम मन से एक नी चले। हाँ, पहिली के बान मन ह मन से जा रे, ओला भेज दे कहा नी, तोला खोजत जातिस, कते कर हे, तू ही चलत नी कहूँ कही। तागा, नानमुन बात हे, भगवान असन ल नी घेपिस। महाभारत में बर्बरीक दू ठन बान धर के महाभारत में जात रिहिस कथे, कौरव पांडव के लड़ई होत हे, उहाँ काबा काबा बान ह नी पुरत हे, तिहाँ दू ठन बान धर के जात हे। वो दू ठन बान धर के जही तेकर कीमत हे। भगवान प्रगट होगे ब्राह्मण रूप में गा। कोन हा? कन्हैया। बर्बरीक ल कथे, ते कोन अस जी? कथे, मैं बर्बरीक हों महाराज। त कहाँ जात हस? कथे, महाभारत देखे ल जात हों। त महाभारत देखे ल जात हस, ते धनुष बान ल कइसे धरे हस? कथे, देख महाराज, महाभारत होही कौरव पांडव में, त जे जीतही तेला हरवा दूहूं, अउ हारही तेला जितवा दूहूं किहिस। त उहाँ तो बड़े-बड़े महारथी मन हे, कर्ण कहत लागे, अर्जुन कहत लागे, भीष्म पितामह, उमन काबा-काबा बान ह नी पुरत हे। अब ते दू ठन बान में जितवा दूं, हरवा दूं कथस, ये नानमुन बान नी होय, ये दुर्गा दई दे हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये माता दुर्गा दे हे विजय बान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर्बरीक कहाथे, मैं का जानों भइया, खड़े रहेंव कथे, हाँ, अइसे बान हे। भगवान कन्हैया कथे, अरे, जब मैं खुंदे रहेंव तेला ये बान हा छेदा करके, हे नी, मोर पाँव छेदा कर दिस, त अर्जुन अउ कर्ण म का सामर्थ्य हे, केकर से विजय पा सकथे? तब गुरु बनाए हस? नी बनाए हों गुरुजी। कथे, त आज ले मैं तोर गुरु हों, हाँ, तब तोला गुरु दक्षिणा देना पड़ही। हे नी, तब ले ले भाई, तोर मन से का गुरु दक्षिणा लेबे। चाक ले ओकर मुड़ी ल काट दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुड़ी ल काट दिस, बर्बरीक कहे लगे, वाह गुरुजी, हे नी, अरे एकलव्य ल मांगी त अंगूठा ल दे दिस, हे नी, उसने कहीं मांगते त मैं महाभारत देखहूं कहत रहेंव, ते तो मोरे सर ल काट दे, तब कइसे मैं महाभारत देखहूं? कहे लगे बर्बरीक, हे नी, हाँ, तोर पुरखा मन के विजय करे बर तोर बलिदान होना जरूरी रहिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। एकर सेती तोर सर ल काट देंव, महाभारत देखहूं कहत हस ना, हाँ, त एला मैं ऊंचा पर्वत में राख देत हूं, अउ 18 दिन के महाभारत ल तिही देखबे, अउ आखिरी में कोन जीतिस, कोन हारिस, तेल तिही फैसला करबे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ओ मुंडी ला, हे नी, मढ़ा दिस गा डोंगरी ऊपर, ले देखत रह। कइसे? एको झन के मुड़ी ल ओ चटर्रा मढ़ा देतिस, हनुमान जी माढ़े तेकर ऊपर डहर, हे नी? ले, इहाँ 3 दिन ले राम कथा होत, तेल सुनत रह केहे सही। तइसने महाभारत कथा ला, 18 दिन के महाभारत ला ओ देखिस बर्बरीक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे, तब पांचों पांडव विजय होहे जी। अइसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर्बरीक महाभारत ला देखिस, अर्जुन पहुंच गे, अर्जुन ला घमंड रहय, मैं जीते हों कहिके। बर्बरीक कथे, चल एक झन महाभारत ला देखे हे, हमन तो सब झन ऊंचे रहेन, काला देखबो, जे पूरा सीरियल ला देखे हे, तेकर कर लेगहूं किहिस। जाके अर्जुन खुश हे, मैं जीते हों कहिके। जइसे भगवान उहां ले उतरिस हे, हे नी, अउ धजा म रहय कोन? हनुमान जी, रथ ले उतरिस नी, पड़ पड़ ले रथ सब ह टूट गे गा। ये अपने अपन कइसे टूट गे महाराज? अइसे किहिस नी, कहे लगे तो कब के टूट गे हे। कर्ण ह जब ले बान चलाय नहीं, तिही दिन टूट गे। एमे मैं बइठे रहेंव, अउ हनुमान जी बइठे रहिस, तब ये रथ बने रहिस हे, अउ हमन निकलेन तहने टूट गे। महाभारत ले ते काला जीते ल सकते, अउ कते जीते हे तेल वो बताही, वो मुड़ी कट्टा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कोन हे? कथे तोर नाती हे बर्बरीक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घटोत्कच ओकर बेटा हे, हे नी? अउ इही बताही कोन जीते हे, किहिस नी, बर्बरीक कथे महाराज, ये लीला सब तोर हे, एमे कौरव जीते सके, न पांडव जीते सके, ये महाभारत में ते खड़े रहे, अउ जीतने वाला तिही हरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, जाको राखे साइयां, मार सके ना को। जाको राखे साइयां, मार सके ना को। बाल बांका होगा उसका, बाल बांका होगा उसका, जो जग बैरी हो। जाको राखे साइयां, मार सके ना को। जाको राखे साइयां, मार सके ना को। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। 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 हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। हरि बोलो बोलो रे, हरि बोलो बोलो रे। पुष्पक यान में अब वीरभद्र दोनों पहुंचे लग गे। अउ जइसे आथे कैलाश ना, त सूर्य के प्रकाश में सोन ह चमकत रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोने सोन के महल। हाँ, सोन सूर्य के प्रकाश में चमकत हे ना। रावण कहे लगे, महाराज, ये का हे? कथे, उही त महल हे। तब तो रावण के नजर टक हो गे गा, हे भगवान, ये तो सोन के भवन हे, हे नी? अतक सुंदर भवन बनाए हे शिव जी। अउ जइसे उतरिस हे, हे नी, वो सोन के भवन में ओकर नजर गड़े हे रावण के। ये सोन के भवन ला का करही शंकर जी ह, हे नी? जेकर बइठही तेकर रखिया जही, अउ गांजा पीही ते छत ह धुंगिया जही कहात। सही आंकड़ा लगात हे रावण। शिव जी कर कोनो चीज के कीमत नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर बइठही तेकर रखिया जही, वो तो राख भभूत ल चुपरइया हे। अउ गांजा ल पीही ते छत ह धुकिया जही। नानमुन चिलम थोरे वो, चोरिया सन चिलम। किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत हे। आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन, त उंकर चिलम वहां रोड के नहीं ददा, ये दतकी बड़े। हाँ, रंग रंग के मंतर पढ़थे, गांजा नहीं होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। अउ जे के देखे धुकुर पुकुर, ओला खाय कोलिहा कुकुर। जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही अउ सरर सरर तिरही, हंस खसई खांथे, अबक तबक मर जही कारी के हिकले। अउ का पीथस गा कबे त वाह, शंकर जी के प्रसाद ए त नहीं पीबो, या टांटा प्रसाद ल नहीं खात ददा, नि सेव केरा चढ़े दूध ल पीदा। किसे? सही घो नरियर ला दे देथन खादा। वाह, शिव जी पीथे त नहीं पीबो, त शिव जी जहर ला पीती, चल मुसवा दही घोर के पिया देथन तोला। मरइया ह बांचबे, वो अजर ह मरे त कहीं खा दी बांच दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा चीज के अनुसरण करना रे भाई। शिव जी दिन अउ रात राम राम जपथे, कम से कम ते एक दिन तो राम राम जप के बता। कइसे? त अच्छा चीज बर अनुसरण करो। वो महाकाल हे, जतका अवगुण हे तेल भगवान कर छोड़ दे, सद्गुण हे तेल हमन ल पकड़ना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन अवगुण ल धरथन, अवगुण नहीं, सद्गुण के अनुसरण करो, तब जीवन में, हाँ, विकास होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओला सुताओ, ओला। वो फेर उलंड ही हे। वो गद्दा आगे हे, तेला त मजा हो गे, देखबे न कूदही चोहा वो। उइदी, उइदी। वाह। ले अउ उलंड बांटी खा ले। हे। ओला चेतावन, वो गद्दा लेके तुमन गलती करे हो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण आई शिव जी ल देखिस ना, तब प्रणाम करे लगे, हर हर महादेव। आओ, आओ महाराज, आओ। शिव जी खड़े हो गे, अउ खड़े होइस तब रावण शरमा गे, कइसे गुरु जी तुमन खड़े हो? देख भाई, अभी गुरु अउ चेला वाला बात नहीं, ते मोर पुरोहित अस, अउ मैं तोर जजमान हूँ, है नी? अउ कथा पढ़े बर आए हस, त देख समान उमान ल कहीं खंगे हो, वाह, तुहर घर का खंग, अरे देख तो, कइसनो करके समान ल सब देखे, कथा पढ़ात हो, त सब समान के जरूरत, पहली जरूरत का हे? गाय गोबर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गाय गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नहीं बने। तमाशा नहीं। हव, गऊ माता के गोबर से ही गौरी गणेश के निवास हे जी। कइसे? त आजकल कहाँ पाबे, पंडित देवता आगे, गौरी गणेश बनाय हे वो, हाँ, हाँ, त लइका ल भेजथे, "जा त रे गोबर लानबे।" कोन जनी भैंसा चोता हे के का? एकरे सेती पूजा ठिकाना नइ परे। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता गोबर, गाय गोबर से ही, हाँ, लक्ष्मी के निवास हे, गौरी गणेश ओकरे से बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौरी गणेश बने, सुंदर पूजा पाठ के सामान, त सती माता ल देखे रहय रावण ह, पार्वती के दर्शन नइ करे हे ना, अउ नावन नेवन नइ लाने हे पार्वती ला। 16 श्रृंगार करके पार्वती मैया पूजा पाठ के सामान लेके कथा स्थल में वो पहुंचे लग गे गा। तब मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। मोला निक लागे मैया। ताली बजान वो। तुमन भजन करहू त तो बने बने लुगरा कपड़ा मिलही। माता के श्रृंगार कर दे। कइसे? नवरात्रि में श्रृंगार चढ़ाथो नी, हैं? सबो माता हो, सब ल ताली बजाना हे। हाथ ऊपर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरिया तोर। लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरिया तोर। लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। पार्वती मैया जइसे आइस ना, ओतका जुवार ले रावण वो महल ल देखत रहिसे, अउ जतका जुवार ले माता पार्वती आइस हे, पार्वती ल देख के, हाँ, वो त अति सुंदरी माता, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख नित नूतन अधिकाय। जहाँ जगदम्बा के अवतार हे, वो एको कनी सुंदर होही वो? रावण देख के सटर चटक गे। रे दास रे, वो महल ल देखही तब सटर चटके हे, अउ जजमानी ल देखही तब सटर चटक गे। हे नी? अब बइठिस, शिव जी गांठ जोड़ दिस, अउ कथा शुरू हो गे गा। गौरी गणेश के पूजा करवाय के, गजाननम भूत गणाधीश, एती ल देखना, वो कथा चलत हे। अंते ल देखथो। कथा म ध्यान रहय, अंते नी। हे नी, शिव जी बइठे, पार्वती बइठे, रावण पुजारी पूजा करवात हे। गजाननम भूत गणाधिसेवितम, कपित्थ जम्बू फल चारु भक्षणम, उमासुतम शोक विनाश कारकम, नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। आज मौका मिले हे जी रावण ला, हे नी? शंकर जी कथे चढ़ा ददा, वो कहा तइसने कर। कई झन उसने कथे, इसने बांहा ला झन बला हुआ, अब्बड़ चढ़वाथे ते ह कहे, या तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही, सगा आथे तेल कइसे बरर देथा, हे नी, लुगरा कपड़ा देथा, हे नी, ओकर व्यवस्था करथस नी भई, सुंदर सुंदर। अब वो देवता तोर दुख ल हरे ला आहे, त कम से कम ओकर, हे नी, गाड़ी मोटर के नी देबे जी। देर लागही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा आरंभ हो गे। त गा दान के बड़ा महत्व हे। लीलावती कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए। प्रथम अध्याय समाप्त। वो नी पढ़त रहय रावण ह। वो तो महल ल देखे अउ जजमानी ल देखे, ती तर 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 चलत हे कथा। वो जतका जुवार ले गे, ततका जुवार ले वो महल ल देखे, अउ जतका जुवार ले कथा पढ़त हे, ततका जुवार ले वो जजमानी ल देखे ददा। एला ओला इति नी देखे। वो छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे रावण, अइसे खोल के देखे वाला नहीं। दूसरा अध्याय प्रारंभ, देख, हे नी, दूसरा अध्याय शुरू हो गे। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा सुद्धि समझ के प्रसाद ल नी खाइस, ओकर 100 झन टूरा मन मर गे। परसाद नइ खाइस भगवान के, तेकर सेती पंडित देवता मन कथे, तोला कथा करवाए लागही, परसाद खाए लागही। सत्यनारायण के कथा करवाइस राजा हा, भगवान के परसाद ग्रहण करिस, ओकर 100 झन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्त हा। ठिनिन ठिनिन, अब आरती होही अब। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। शंख बार दिस, हाँ, अब ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि। आरती पूजा होगे त दान नइ करथन वो, अउ दान करबे तेमे लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। मोर भगवान के चरण कमल में अर्पण करे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। एकरे सेती दान के महत्व हे। लक्ष्मी के पति कोन हे? सत्यनारायण। अब भगवान के कथा होथे, काकरो बर बिहाव होथे, कइसे? त वो बर बिहाव होथे, तहू दुल्ही दूल्हा मन लक्ष्मी नारायण के स्वरूप हे, सीताराम के स्वरूप हे, राधा कृष्ण के स्वरूप हे। अउ वहाँ धर्म टीका टीकबे, वहू दान के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो छट्ठी होथे, त भगवान के बाल स्वरूप हे, उहाँ ते अर्पण करबे, त दान के बरोबर हे। कोनो काकरो मृत्यु होगे, हे नी, त महाकाल प्राप्त होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू दान। ये दे। तो काकरो सहयोग कर दो, कथा होथे वहाँ सहयोग करो, हे नी, मंदिर देवाला बनाथे वहाँ सहयोग कर दे। अरे काकरो कुटिया नइ बन सकत तेमे दे दे, हे नी, तोर अंश लगे रही जीवन भर, ओला छइहां मिलही, वहू नानमुन पुण्य नइ होय। तो दान करो, तो अइसे जगह दान कर तेमे तोला पुण्य मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दे न यार, 20 रुपया दे रख, खंगाथे कहाथे ते, ओमे मत दे। वो दोकहा पुरोही अउ मंद पीही त का मतलब हे? ओमे दान, वो दान नइ होय ददा, तोर अउ दुरुपयोग हे। लक्ष्मी धिक्कारथे, हत तोरे दोकहा, तोर कर में निवास करे हंव त गलत जगह में देत हस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नइ। हाँ, त इहाँ दान करत हस, त लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, मोर पति के चरण कमल में समर्पण कर दे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही रे। त आजकल हमन लालच में पूजा करथन कई झन, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जात, नइ आय। हे नी? लालच में स्वार्थ म नइ आय ददा, काकरो बर ते दयाच नइ बरतबे त तोर बर दया कइसे करही भगवान? तो दान सबसे बड़े महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, हाँ, कथा होइस, आरती होइस, ओकर बाद शंकर जी ला चावल फूल धरा दिस गा, ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि। शिव जी कहे लगे, रावण, अरे मोर घर कथा पढ़े ला आहे जी, अब मैं तो मोर इच्छा से का दूं, तोर इच्छा से मांग। रावण ला मौका मिल गे गा, हे नी? रावण कथे, मैं मांगहूं तेला दे देबे गा? हव जी, एक लोटा पानी रुकोथे तेला, जे पाथे तेला दे देथों। त ते कथा पढ़े ला त तोला नी दूं, मांग। रावण कथे, देख, फेर नटबे त नी। अरे नी नटों जी, मांग। तब बगल में पार्वती रहत हे, कथे, 5000 ला नी दे देतिस दई। वहाँ जेला पा तेला, ये का मांगही का? हे नी, शिव जी कथे, का मांगही हे? हे नी, शिव जी कोई चीज के मोह नहीं हे ना भाई। हाँ, रावण कहे लगे, ते मांगहूं तेला दे देबे महाराज? कथे, हव, मांग के देख। त एक काम कर महाराज। कइसे? हे नी, कथा पढ़े ला आए हंव। अब आहे तेला आहे कहत महाराज, बलाए हंव तब आहे। त कथा पढ़े हंव ना, हाँ, त दक्षिणा देबे ना, हव, ब्राह्मण दक्षिणा, हव, त ब्राह्मण दक्षिणा में ये महल ल दे दे कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर उद्घाटन करे बर आए हंव, ते महल ल मोला दे दे कहि, शिव जी कथे, ये ले धर। अइसे कहि दिस गा, पार्वती कथे, हत तोरे अजरहा बाम्हन। जेकर उद्घाटन में आए, तेला मांगथे दई। यहू आज जेला पाथे तेला दे देथे कहे। कथे, कइसे, कथे बाम्हन ल बलही गा उसने ला। अब ले देखते हैं, कॉलोनी बनाए हस, सरकार दे हे आवास मकान, अउ मिंझार मुंझरी के बनाए हस, अउ पंडित देवता ल कथा पढ़े बर बलाए, अउ ब्राह्मण दक्षिणा में ये आवास मकान ल दे दे कही त देबे? गड्ढा कोड़ो रे, दुआर में गड़ियाव ये बाम्हन ल। ओला निकलन नी दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रावण का कहाथे, महल ल मोला दे दे। शिव जी कथे, ये ले, धर। अउ पति दे डारिस, पार्वती कथे, हत तोरे अजरहा, कहाँ कहाँ एला बला डारिस दई। ये ले कहि पार्वती घलोक दे दिस। रावण खुश हो गे। अब भुरची दक्षिणा समर्पयामि, पार्वती कथे, रोगहा खंगेच हे तइसे ला। हे नी? वो तो भुरची दक्षिणा अउ कहाथे। त भुरची दक्षिणा बिना सफल नहीं हे ना भाई। शिव जी कथे, "देख रावण, जब ब्राह्मण दक्षिणा तोर इच्छा से दे देंव, तब भुरची दक्षिणा ल अउ मैं दूहूं जी, ते मांग।" रावण कथे, "फेर देख, ये डेंजर वाला हे किहिस ओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कहीं वाला होय मांग, देख महाराज, ब्राह्मण दक्षिणा महल ल दे दे, अउ भुरची दक्षिणा में ये जजमानी ल दे दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुरची दक्षिणा में ये जजमानी बइठे तेला दे दे। शिव जी कथे, "ये ले।" अइसे किहिस अउ गांठ ल हेरिस अउ भतका धार रेंग दिस गा। पार्वती कथे, "आई, आई, अउ का आई, आई, मार।" तोला त कहे रिहिस शंकर जी बर रुख के खाल्हे बने हन कहि। ते घर घर केहे तब ले भाई, अब हो गया। कइसे? पति के बात नइ माने तेकर दुर्गति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रोए लग गे। शिव जी गांठ ल छोड़िस अउ चलते चलिस भतका धार ददा। रावण खुश हो गे, ला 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 कहि खुश हो गे। ब्राह्मण दक्षिणा म महल, भुरची दक्षिणा म जजमानी। हाँ, खस ले ओ कालम डहर हाथ ल डारिस, उठा दिस। जे कैलाश ल उठा सकथे, त महल ल काला नइ उठाही, छत घर ल पूरा उठा दिस, अउ गरगर गरगर चले जात हे। पार्वती ओ कथा स्थल में बइठ के रोए लग गे गा, "मालिक, आज मोला दान में दे दे भोला, तोर बिना मैं कइसे जीहूं भोला, मैं का करूं भोलेनाथ?" आहा हा, कहिथे। अब रो तो बात नइ माने हे, कइसे करबे? अउ रोवत हे त शिव जी दे डारे हे, शिव जी ल कतको पुकारबे त नइ आय, ओ कहि दिस ते कहि दिस। तब पार्वती कोन ल याद करत हे? भगवान विष्णु जी के आराधना करे लग गे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा। ताली बजाना हे दाई ददा। अरे आज पार्वती ल दुख मिले हे, हमन कोई न कोई दुख से सब ग्रसित हन, हे नी? तो हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, हमरो दुख के निवारण हो जाए। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया। एला टांग वो, ई डोर तीर के मन लागत। हाथ ऊपर सब ल टांगना हे दाई ददा हो, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा। कई झन अइसे टांगथे तहन फेर कोचक देथे अइसे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे का? अरे एको कनिक भगवान बर हाथ ल टांग। त गा। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, ब्रज की लताओं में गुजारा करेंगे, ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी, कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी, उन्हीं के चरण चित लगाया करेंगे, उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, ब्रज की लताओं में गुजारा करेंगे, ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर भगवान नारायण शेष के सैया म सुते हे अउ लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। अउ गोड़ हाथ चपकत हे, त पार्वती मैया पुकारे लग गे ना विष्णु जी ला, आसन डोले लग गे, डगमगात हे। हे नी, कहे लग गे, लक्ष्मी मैया कथे, महाराज, काबर आसन ला डोलात हो? कथे, मैं नी डोलात हों। तब कइसे? पार्वती मैया ल भुरची दक्षिणा म दान कर दे। कोन हा? शंकर जी हा। कोन ला? कथे, रावण ला। अई त का होइस? कथे, कथा होइस हे। अई त हमन ला नेवता नी दिन। नहीं, त दुई दुआर ही न कहाँ। काला नेवता हो? ले देख, वो महल बनाए, तेकर उद्घाटन करवाइस, काला वो सगा सोदर बलाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नी बला रिहिस हे, उहिच म रिहिन वो पंडित, वो जजमान, अउ वो पंडित मांग डरिस महल ला, हे नी, भुरची दक्षिणा म जजमानी ला। त शंकर जी कइसे करी? दोनों ल दे दे हे कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रावण लेगत, अगर रावण हा पार्वती लंका ले गे, त रावण ल मारना दुलभ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रावण बड़ा ज्ञानी अउ देवी देवता चोराए बर नंबर 1 के हो। नानमुन बात थोरे जी, सब चीज जाने, राजनीति, कूटनीति, सब, एती तेती सब ल जाने हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे तो सब कूटनीति ल आजकल के सब धरे धरे हे नी, उही में तो सब विवाद होत हे, गांव गांव टूटत हे, हे नी, मैं ये, मैं वो, हाँ, ले मार। हमन ये कन कहिके नी कहा, मैं ये वो। खतम। हव, अइसे अइसे माहौल बन गे हे, राजनीति अतक खराब हो जात हे। अउ राजनीति में पति अउ पत्नी में विवाद, हमर छुरा में, हे नी, एके वार्ड में खड़े होइन गा, अउ वार्ड में खड़े होइस त पति पत्नी दू एक झन, अउ दू झन हे, त एक झन पति कथे, "एला देबोन," ओकर पत्नी कथे, "ओला देबोन।" हे नी, दोनों झन आगे कथे, "एक ठन बांटबोन भइया।" अब तहू ह आपसी अस, वहू आपसी हे। त मोर घर वाली तोला दिही, मैं ह तोला दुहूं किहिस। अउ ओ वोट ल डार दिन गा। ओकर घर वाली दिस ते जीत गे, घर वाला दिस ते हार गे। अब झगरा होत हे ओमन। वो हारिस अउ जीतिस ते मन मिल गे, मन दोनों पति पत्नी झगरा होत हे। एला दे रथे ते जीत जाय रतिस। तोर वाला ह जीत गे कहे, हे नी? वो जितइया जीत गे हे ती, अब वोट देवइया मन झगरा होत हे, हे नी? ये सब गति हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अपन भाईचारा ल काबर हमन खराब करन? समय म अपन मत के दान हे, कोन ल कतका जुआन देबे तेन कोनो जानही। अच्छा, अच्छा आदमी चुनाव करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ सबो बर सब खराब नइ होय, न सबो बर सब हा, हे नी? हाँ, अच्छा नइ होय। ये गति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रावण लेगत रहय, काबर? कई कारण हे। रावण पार्वती ल भुरची दक्षिणा म लेगत हे का? हाँ, विष्णु जी कथे, अगर वो पार्वती लंका चल दी, त रावण अतका पन ज्ञानी हे, पूजा करके अइसे अइसे बर प्राप्त करही, हे नी? त रावण ल मारना दुर्लभ हो जही। हाँ, शिव जी घलोक मांग के लेगत रहिस हो गा। रावण, तोर चेला हंव महाराज, तब एको ठन शिवलिंग देते, उहाँ विराजमान करतेंव मैं। अउ तोर रोज पूजा करतेंव, रोज कहाँ कैलाश आतेंव, आहूँ गा तोर पूजा करे बर। इहाँ जात ले अब्बड़ देरी हो जाथे ते। ये कोंटा म कैलाश, वो कोंटा म लंका, अउ ओतका दूर के रोज आना जाना कतका समय नष्ट होथे, तेला हम जानबो। त दे शिवलिंग ला, फेर दे, लेगबे रावण त एके घांव उठाव लेग, अउ कोनो कर मढ़ाबे नहीं, तोर बबा नइ सके उठाए ला किहिस। शिव जी लिंग ला दे दिस गले, शिवलिंग ला धर। रावण कथे, "दे ना, लेग जाहूं।" कहाँ के लेगे ल सके? वो तो आधा बीच में गिस, अउ लघु शंका लाग गे ओला। "कइसे करों बबा?" कथे, "नी सकों," किहिस, मढ़ा दिस। लघु शंका आके उठाथे त कहाँ के सकिस, उही करा वो शिव जी के स्थापना होगे, शिव जी लेगे ल नी सकिस रावण। त आज माता लोखी करके लेगत हे, हे नी? अरे ददा से काम नी बने ते दई से बनाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुरची दक्षिणा मांग के लेगत, अगर रावण पार्वती लंका लेग गे, त ओकर मरना दुर्लभ हे। तब कइसे करंव? त कोनो ला भेज ना, जान माली, कथे, "मोला जान नी लागे वो, हे नी, मोर काम ला साधु मन करथे।" त कोन? देव ऋषि नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार देव ऋषि नारद पहुंचे लग गे। कहाँ? बैकुंठ धाम में पहुंचत हे। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवा तेरा। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवा तेरा। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवा तेरा। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवा तेरा। नारद मुनि चले आवा तेरा माँ। नारद मुनि चले आवा तेरा माँ। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। आगे अउ नारद आई त प्रणाम करे लगे, "प्रणाम प्रभु।" कथे, "नारद, एक काम कर, रावण ह पार्वती ला लंका ले जात हे, तो कइसनो करके रावण कर ले पार्वती ल तोल मुक्ताना हे।" कथे, "हव मालिक, तोरे काम करे बर तो मैं साधु बने हूँ।" तो जा, त रावण चले जात रहय लंका, सोन के महल धर के लंका जात हे। पार्वती भीतरी में बइठ के रोवत हे। अउ ओती नारद आए लग गे गा, भगवान के मन हे नारद ह। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। त्रिलोक 14 भुवन के खबर ला उ नारद नारद नाम नाने, उही ल देख के मोबाइल बने, ओकर बबा ल जानथे, ओकरे मुड़ी में टावर गड़े हे, एयरटेल, बीएसएनएल, जियो मियो सब। नारायण कहाय देव लोक, नारायण कहाय मृत्यु लोक, नारायण कहाय पताल लोक, तीन लोक 14 भुवन के खबर ल नाने, है नी? ओ नारद, उही ल देख के मोबाइल बने, है नी? दिव्य दृष्टि ल देख के साधु मन आँखी मूंदे तहन सब दिख जाय, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा, भूत भविष्य वर्तमान सब ल जाने, ओला देख के टीवी बने। अउ जब ले टीवी आ हे, सब डोकरी बिगड़ गे। हमर गाँव के मन दाई, तोला नी कहंव दाई, ते कथा सुने ला आहे। हमर गाँव के डोकरी मन ला कहत हों, ते हे गुर्री गुर्री झन देख मोला। जब ले वो टीवी आ हे, डोकरी मन बिगड़ गे। हव, खाए के बेरा ल नी जाने भाई, डोकरा बबा कहत हे, "चल न वो भात देबे।" कथे, "रह न, एक भाग बाँचे हे।" है नी, का देखत हे? "साथिया साथ निभाना" कथे। हाँ, तोर दुखई वो टीवी निभाही धुन डोकरा निभाही कथे। किसे? घर वाला ल खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे। मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अब ये चिल्लात हे, "दार देना।" या, वो भिखमंगा हे, वो हवा, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली, गड़बड़ हो गे ना। तो वक्त के हिसाब से काम करो, तब जीवन में आनंद हे भाई। भोजन के समय में भोजन, भजन के समय में भजन। वो टीवी मत देखो, मोबाइल मत करो, नी कहत हों गा भाई, दूरसंचार बात हो जाथे, कई ठन समाचार देश विदेश के पता लगथे, तो ओकरो समय, अउ समय बेसमय काम करबे तब गिरस्ती में झगरा कइसे नहीं होय? तब वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान, वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को हैवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को भगवान बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। वक्त इंसान को क्या क्या ना बना देता है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। नारद जी आथे, रावण प्रणाम करे लगे, "प्रणाम देव ऋषि।" "कहो रावण, कहाँ से आत हो?" कथे, "वा, कथा पढ़े ल गे रहेंव महाराज।" "कहाँ?" कथे, "शंकर जी घर।" "या, त हमन ला नेवता म नहीं?" "दू एक दुआर ही नो मन। मैं जजमान जजमानिन अउ मैं कथा पढ़े।" "त ये काय कथा रे?" "एकरे तो उद्घाटन में गे रहेंव गा।" "त कइसे?" "ब्राह्मण दक्षिणा महल ल दे दिस।" "हाँ, बने पोटहा पा गे त ते तो," कहाथे नारद। "अउ भुरची दक्षिणा में जजमानिन ल दे दे, पार्वती ल किहिस नहीं।" तब तो नारद कथे, "लबरा गतार के, कोनो अपन के घरवाली ल कोनो भुरची दक्षिणा म दिही?" अइसे कहिके बोलिस नहीं। तब भीतरी म पार्वती रोवत रहथे, नारद के आरो ल पागे गा। कथे, "बस, इही च बाँचे के उपाय बताही दई।" नारद, जेकर बाद हर रद नहीं होय, तेला नारद कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया रोवत रहथे, चुप हो गे अउ कान ल दे दिस रावण अउ नारद के बात ल सुने बर। कान ल दे हे, रहा तो कोई ना कोई उपाय बताही बाँचे के। नारद पार्वती ल भुरची दक्षिणा म दे हे, शिव जी किहिस नहीं, तब तो कहे लगे, "लबारी मारथस ते, अपन के घरवाली कोनो भुरची दक्षिणा दिही, नावा नेवा नी नाने हे तेला।" "वाह, दे हे गा गांठ जोररी तेला।" "वाह, नकली पार्वती होही," कहि दिस। नकली पार्वती होही किहिस नहीं, रावण सन खा गे गा। 10 ठन मुड़ी हे ते काम नी करत हे। बक खा गे रावण। नकली पार्वती किहिस तहन सन्न हो गे हा। चुप। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे, ते असली अउ नकली चक्कर में मर गे हो। चुप। नारद कथे, "हाँ, कहाँ के उत्तर ल पाबे बेटा," कहाथे हो। नारद के मारे बाँची हे, रावण होय त कोन हो? वो नकली पार्वती होही, अइसे कहि दिस नहीं, रावण सोच लिस अउ कइसे कथे, असली अउ नकली पार्वती में का अंतर हे, किहिस नारद मने मन में हाँसे, हाँ, अब गेर में उतर गे ते। उही तो चाहत रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद कथे, असली अउ नकली पार्वती में अंतर कथस रावण, अउ चिल्ला, ये भैरा हे के सही। त काबर चिल्लात हे? वो भीतरी में हे ते सुनही पार्वती, अउ भीतरी में हे ते सुनही तब तो उपाय करही। असली अउ नकली पार्वती में अंतर कथस रावण, कथे हव महाराज। त असली पार्वती होही नी, त जे जगह म बइठे होही ते कहर कहर महर महर महकत होही। देवी हे न जी, माता के जगह महकत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता के दरबार में जा, ते अगरबत्ती जला चाहे झन जलास, वो जगह के वातावरण शुद्ध रथे ना। हाँ, धुन कोनो देवता के जगह में जाबे त बस्साथे। भाई, वो देवता के निवास हे, वो शुद्ध वातावरण रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो हाथ ले उपाय हमर मन के, अच्छा सेंट वाला अगरबत्ती जला ले कही, खाओ, तिही जलाबे त महकही, तहन नी महकही अउ। वो तो वातावरण ओकर के शुद्धता रथे, तब तो देवी देवता के स्थान सुंदर लागथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ये बात, शुद्ध वातावरण रही, कहर कहर महर महर महकत रही। हाँ, रावण कथे, अउ नकली होही त? कथे, नाक दे नी जाय, भक ले बस सही किहिस। नकली पार्वती होही त ओकर दुर्गंध भरे होही किहिस नी। पार्वती कथे, बस इहिच बाँचे के उपाय दई, मैं महकत रहूं त मोला लंका लेग जाही, तेकर ले अतका दुर्गंध भर दिस उहाँ। पार्वती अपन नाक ल चोप बइठे हे, से चपक दे हे अउ, हे नी? रावण कथे, अब देख लेथों ददा किहिस, खोलिस कपाट ल गा, टें कहि कइसे। सुने बाते नहीं हो, कपाट ह पेलबे त टें कथे। हाँ, लकड़ी वाला। हाँ, वो टीपा वाला तीन किसम के, ची, पो, भड़ांग कथे टीपा वाला। हमन नी जानतेन वहाँ। जंगल राज हे हमरो ह। देवभोग एरिया में कीर्तन में गे रहन, रात के कीर्तन होइस, अब बिहनिया एक झन आगे, "चल महाराज, हमरो घर चाय पीहू," कथे। अब चल भाई, अब चल देन, ये मन खुसर गे, मैं जात रहेंव ततकी जनो टीपा खइरपा अइसे देवा गे गा। टीपा खइरपा, "आन महाराज," कथे, "रहा ना, तोर सेन बोर्ड ला पढ़न दे।" त ओमे पालिश में लिख दे रहा हे वो घर वाला, टीपा में का लिखे हे? "मैं टीपा का कपाट हूँ," लिखा हे। "मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर ची पो भड़ांग करता हूँ," कहिके लिखा रहा। मैं एक घांव पढ़ेंव त महूं नी समझेंव, का तो टीपा त अपने बारे में लिखवा हे वो। "मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर ची पो भड़ांग करता हूँ," कहिके लिखा रहेगा। अउ सही में अइसे खुसरे बर पेलेंव, पहिली पेलेंव ची करिस, अउ दबाएंव पो, छोड़ देंव भड़ांग। ए ददा रे, मैं उस दिन जानेंव टीपा के तीन किसम के बात हे कहि, अउ लकड़ी वाले एके घांव टें कथे अइसे लकड़ी वाले। त गा, वो तो सोन के भवन हे, अउ सोन के कपाट, खोलिस कपाट ला टें कहि, भक ले बस्साइस गा। रावण कथे, "चल, चल, चल, बस ना। तोला कइसे करहूं लंका में लेके मैं गारी खाए बर। चल।" पार्वती तो ओतकी अवसर ल पा गे गा। हे नी, भूस ले निकलिस अउ भतका जहर जाके लुका गे। रावण नारद ल कथे, "अच्छा करे बताए ददा, ये बस्सौना लेगतेंव त लंका में गारी खातेंव। भले बुरछी दक्षिणा ल ठगिस ते ठगिस, ये महल ल त मोला दिस हे," कहिके रावण सोन के महल ल धरिस अउ चले लग गे कहाँ? लंका। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अरे लंकापुरी को जावन लगे रावण, रामा हो सिया राम। लंकापुरी को जावन लगे रावण, रामा हो सिया राम। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। मिले जमने दुनिया, जीवन कुंदन बन जाए। मिले जमने दुनिया, जीवन कुंदन बन जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। मिले जमने दुनिया, जीवन कुंदन बन जाए। मिले जमने दुनिया, जीवन कुंदन बन जाए। मिले जमने दुनिया, जीवन कुंदन बन जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रावण वो महल धर के लंका लेगे लग गे, उही सोन के महल ला स्थापना लंका म करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए काकर ए? पार्वती अपन बर बनवाय रिहिस हे। एकरे सेती, हे नी, लंका के, हाँ, जब हनुमान जी गिस तब उहाँ चौपाई लिख दे हे तुलसीदास, मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जहाँ तहाँ अगनित जोधा। कइसे? त लंका में कोई सज्जने नहीं हे, त उहाँ मंदिर बनाए का जरूरत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदिर काकर बर बनाथे? भगवान बर। कइसे? त पार्वती अपन अपन बर भवन बनाए रिहिसे, अउ शिव जी अउ पार्वती ते मंदिरे तो हे का? ओला कथा पढ़ के ब्राह्मण दक्षिणा म रावण ले गे। कइसे? एकर सेती वो मंदिर के आकार के रिहिसे। अउ मंदिर में भगवान नइ रिहिस ददा, मन म उहाँ पी को वो राक्षस मन सुते रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, उही करके सोन के लंका हे रावण के। ए पार्वती मैया क्रोध हो गे, "वाह रे दुष्ट रावण, हे नी, ते कथा पढ़ के मोर मनोइच्छा ल बिगाड़ दे, मैं इच्छा करे रहेंव भवन के, तेला मांग के लेग गे।" कइसे? भुरकी दक्षिणा में जजमानी ल मांग करे, "जा, मेरा श्राप हे, दरिद्र रहू तुमन," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जो जजमान से ज्यादा चाहत हे, वो दरिद्र रही, जीवन में कभी ओकर झोली नहीं भर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पार्वती के श्राप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ते कहाथस, सोन के लंका म बने रहूं कहिके। काकरो इच्छा ल मेट के तेहा घर बसाबे, त वो घर कभी सुखी नहीं रहाय। ओ सोन के महल म ही लेसहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती श्राप दे दिस अउ रोवत हे पार्वती जंगल में, ओतकी जुवार नारद पहुंच गे। नारद, हाँ, नारायण, नारायण कहि। पार्वती कइसे ते इहां आगे दई कहि सब ल बताइस गा। नारद ल पोटार के रोए लगे, "नारद, मैं शिव जी बिना नइ रह सकों, अतका दिन ले शिव जी ल पाए बर मैं तपस्या करें, अब भुरची दक्षिणा मोला दे दिस, मैं कइसे करंव, कइसे जांव?" अउ रोइस नहीं, माता मन अब्बड़ रोथे, ये टिपेच में रथे आंसू। इही ही किही ते पला ले बांधा फूट जाय। हमर मन के सोखर्रा पर गे हे ददा, हाँ, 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 कबे तभो नइ निकले। छोकरा मन के, हाँ, ते तान के एक गेड़ा दे देना, आंसू के नहीं काला रोय। अइ मन ल ओखी चाहिए, वह तीजा जाथे तिहां रोथे, साल भर में तीजा जाही तिहां रोती। अइ कब आय नोनी कथे, परन दिन आंव भौजी, बने बने रथस, जब कथे, काला बने बने, भका भक देथे ते, ऊंचे मारथे, तीजा गे हे तिहां। त टिपेच में रथे आंसू हा, इही ही किही ते पला ले बांधा फूट जाही। त आंखी ले आंसू बहाथे त कहां जाथे वो? आंखी ले आंसू बहाथे ते हा का तुम्हार कट्टा नंदिया में जाथे का? मुंह म आथे ना, अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे हे कथे? अउ तोरे शरीर के बारे में नइ जाने। त कइसे करबे? रात जादा होत हे। ये ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। वो ध्यान मग्न रहिस से, अब वो आगू पीछू कोनो नइ हे, त कते मोदबे? हे नी? हाँ, वो जान डारिस मोला कहाथे कहिके। वो समझ गे हे, अब नइ ओंघाय बिचारी। हाँ। त ये ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। हाँ, अब पहिली दिन लेट होबे करथे दाई ददा हो, हे नी? हाँ, हमन तो वहाँ डोंगरी चघे के बरोबर वहाँ खरसिया डहर भागत रहेन, गन, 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 गन। तहन तो ओतकी जुवार एमन फोन कर डारिस, "कते कर हो महाराज?" कथे, "हमन तो वहाँ बरगढ़ डहर जात हन।" "हाँ, एती आओ" कि। फेर उहाँ लहुटे हन, त पठार में चघेन, अउ डोंगरी में चघेन, ते अइसे, अइसे वाला। ये का सांप डेड़ू वाला रोड हे ददा कहे। लटपट उहाँ ला आए हन, तब लेट हो गे, नहीं त हमन तो 5 बजे आ जाय रहतेन, हे नी? अब शुरू दिन होथे, होबे करथे। अब एती व्यवस्था करो, माइक देख, ये देख, वो देख, हे नी? काली बारे माइक वाला झलो का घुआक खा ले रही बेचारा। हाँ, वो घुआक थोड़ा से, हे नी? बने बनाए रहिबे, हैं? आज नावा नावा चल जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। नारद जी कर रोइस हे, नारद जी कहे लगे, "माँ रो मत, चल तोला शिव जी कर मैं मिलाहूँ।" संत ह मिलाय के काम करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया राम। संत दरस जिमि पातक टरई, राम हो सिया राम। शारदा तप निसि ससि अपहरई, राम हो सिया राम। शारदा तप निसि ससि अपहरई, राम हो सिया राम। मोर लिखे रामायण तुलसी पर जोर होगे ना। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर होगे ना। मैया की जय। सुंदर पार्वती मैया ल कहे लगे, "चल तोला शिव जी अउ तोला मिला दों।" संत दरस जिमि पातक टरई, सरदा तप निसि ससि अपहरही। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म के पाप धुल जथे, पावर हे। संत हम मिलाए के काम करथे। पार्वती ल कहे लगे, "चल माँ मोर संग की।" आघू आघू नारद, पाछू पाछू पार्वती, दोनों कैलाश चले लगे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिमा झिमा, रिमा झिमा बरसे। जय हो। रिमा झिमा, रिमा झिमा बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी समाधि में बैठे हे, नारद चल दिस हर हर महादेव। अइसे कहिस शिव जी आँखी मूंदे हे, खुश रहो, आनंद रहो नारद, आओ, आओ। अइसे कहिस गा, पार्वती ल कथे, ई तरी म सुत जा। ये आँखी मूंदे हे, हाँ, आँखी मूंदे हे, डंडा सरन सुते हे। नारद जी पाँव परिस, घुच दिस, अउ ये हाथ लमाए हे, खुश रहो, अउ तुम्हारा इच्छा पूर्ण। आँखी ला त उघार, आँख मूंदा किहिस। आँखी ला त उघार, पट ले आँखी ल उघार के देखथे तरी म पार्वती, ये कोन हे? कथे, वो कोन होय? तें त कहेस न तोर इच्छा पूर्ण हो कहिके। अब एकर इच्छा हे महाराज तोर संग रहे के। अरे त कोन हे? त उठ ना वो, उठ के देखथे पार्वती। कहे लगे, मैं तोला दक्षिणा म दे दे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, महाराज आप अपन काम करे अउ दक्षिणा लेने वाला चल, चल, चल निकल, मैं नहीं लेगों कहिके वो महल ले उतार दिस ओला अउ सोन के लंका लेग गे। हाँ, महल लंका लेग गे वो। अउ एला तिरस्कार कर दिस, अउ तिरस्कार कर दिस तब कहाँ जही? जनम जनम तेरा गर हमारी, अउ बरहूँ शंभु नहीं तो रहवाँ कुंवारी। शादी तोरे बर होहूँ कहिके यतका तपस्या करिस, है नी? नहीं त कुंवारी मर जाहूँ कहिके कहाथे, त तोर संग शादी होय तेला अइसने भुर्ची दक्षिणा दे बर जी। गांजा मांजा ल पिए रथस, जेला पाथस तेला दक्षिणा देथस। अइसे कहिस गा संत शिव जी, हाँ, बोले लग गे, अउ जेला पाबे तेला भुर्ची दक्षिणा दे देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम के तोर साथी हे, है नी? कई जनम हो गे तुंहर जुग जोड़ी उतरत हे, अउ दई ददा मन संगठन नहीं रहू तब दुनिया का ठिकाना हे। कइसे? तुंहरे तलाक होही, दुनिया के मन जीही। शिव जी कथे, मैं मांगी ते दे दे रहेंव, त जेला पाबे तेला दे देबे, है नी? अब वो दे डारे, दे डारे, वो ह तिरस्कार कर दिस, वहू उतार दिस। अब ये कहाँ जाही? तेला बता, ते आशीर्वाद दे हा, तोर मनोइच्छा पूर्ण हो कही। अब ये एकर इच्छा हे महाराज, तोर चरण सेवा करे के, जीवन भर तोरे संग जीवन बितही। अइसे कहिस नी, पार्वती डंडा सरन गिर गे, मालिक, ते जइसे कबे तइसने मैं कहूँ। ते जहाँ राखबे तिहिंचे मैं रहूं। अब मैं घर कुरिया के चकालस में नहीं रहंव दाई। ते बर रुख के खाल्हे में राखबे, त हम उहेंचे रहबो। तब अजी जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। रामा हो, सिया रामा। जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना। रामा हो, सिया रामा। तहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। रामा हो, सिया रामा। जहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। रामा हो, सिया रामा। तहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। रामा हो, सिया रामा। जहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। रामा हो, सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमति में काम करबे ते काम सफल होथे। पार्वती है ना, मोह में फंस गे, मोह सकल व्याधिन कर मूला। त कोई चीज में आसक्ति रखबे त ओकर विनाश होथे दाई ददा हो। शिव जी ही संदेश देत रहिस, देख पार्वती, गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। कइसे? ते गृहस्थी जीवन में पहाड़ खड़े मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी में सुमति रहे, परिवार में सुमति रहे, अउ सुमति से जो काम करबे, वो काम ह पूरा होथे। अउ एको झन में, हे नी, हाँ, कुमति होइस नी, तहन वो घर बुड़ू हो जाथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के संदेश हे, सोन के महल काम नी आइस पार्वती के, त हमर ईंटा पथरा के काम आही? कइसे? सोन के बनाय रहिस ते काम नी आइस, ओमे रहे नी सकिस, त हमर काम आ सकथे का? नी आ सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में गृहस्थी में जरूर रहो, लेकिन वैराग्य का साधन करके रहो। आसक्ति कोई चीज में नहीं रखना, ये शिव जी के संदेश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हमर शरीर नाशवान हे, त वो घर ह अमर हे का? कते दिन भसक जही, तेकर कोई ठिकाना नहीं। तेमे हमन अतना आसक्ति जमा देथन, जीवन भर के पूंजी ल नी, वो घरेच बनई में, मोटर गाड़ी लेवई में समाप्त कर दे। वो बाल बच्चा के भविष्य नहीं बनाथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पुराण के कहना हे, संत महात्मा के कहना हे, हे नी, बेटा ला गुणवान बनाओ, धनवान मत बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा ला गुणवान बना दो, धनवान मत बनाओ। त आजकल हमन धनवान बने बर जुटे हन। एक झन बेटा 10 एकड़ जमीन, डबल मंजिल, हे नी, चुंदी के झरत ले कमाबे अउ ते सब मरबे, तहन सब्बो ल सट्टा खेलही वो। काबर वो गुणवान नहीं हे ना, ते धनवान बनाय हस, अउ वो कमाएच नहीं ते वो धन के उपयोग कइसे करही? वो दुरुपयोग करही वो। हाँ, ये बात हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटा ल गुणवान बना दे, अउ गुणवान बनाबे त लक्ष्मी सद्गुण से ओकर कर आगमन होथे कहना हे। पुत्र कुपुत्र तब का धन संचय, अउ पुत्र सपूत हे तभो का धन संचय। सपूत पुत्र ल पैदा कर दे, आचरणवान गुणवान बना दे, त ओकर कर धन के कमी नहीं होय। लक्ष्मी ओकर कर रही, लक्ष्मी ओकर दरवाजा ल खटखटाही, "खोल ना बेटा, तुंहर घर रहे बर आए हों रे।" कइसे? अउ कतको धन भरे हे, अउ बेटा ह, हे नी, दुराचारी हो गे त, वो लक्ष्मी सोचत हे, त कतका जुआन कपाट ल खोलतिस, दोकहात में भागते इहां ले। त सद्गुण हे नी, कमाओ भैया, लक्ष्मी का आगमन हो तोर घर में, लक्ष्मी तोर घर ले भागे मत, तोर घर में आके प्रवेश करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, लंका सोन के महल बन गे, रावण ल श्राप मिल गे, लंका ल मैं जलाहूं। आज मोर, हे नी, मन इच्छा ल मेट के ते महल मांग के लेग गे, तोला अतका दरिद्री हो गे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सोन के महल ल कोन जलाही? पार्वती कहे, "मैं जलाहूं" कहिके। कइसे? त पार्वती जलाही, हे नी, धुन अउ कोनो दूसरा जलाही, एकर बारे में कल चर्चा करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक निवेदन हे, काली आहू ना, त 7 बजे कथा शुरू हो जाही काली। आज तो वहाँ 9 बज गे रहिसे शुरू होइस त, काली 7 बजे कथा शुरू होही, अउ आरती ले कहू का, काबर? काली हनुमान जी के बर्थडे, हनुमान जी काली जन्म कथा बोलबो, हे नी? हाँ, जन्म कथा होही काली हनुमान जी के। हाँ, पार्वती नी कहे वो लंका लेसहूं कहिके, त हनुमान जी लेसे हे, त पार्वती कते कर रही तेला काली बताबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कथा कल बताए जाही, अउ 7 बजे अउ काली आरती ले कहू काबर हनुमान जी के। हाँ, आरती करबो काली। हाँ, बर्थडे कार्यक्रम हे ओकर। हाँ, निवेदन, आरती कर लेन तहन जहू, एक कनी बैठो, पथरा हो। चलो खड़े हो जाओ आरती में, सब ला खड़े होना है अपन जगह में। अब प्रसाद भी लेके जाना है, प्रसाद की व्यवस्था है दाई ददा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय।